झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवाः लय्। इन्डिजिनस टेलिभिजनय् नेवाः सरोकार ज्याझ्वः स्वयेत लँच्वनादीम्हसित दकलय् न्हापां जि श्रीकृष्ण महर्जनपाखें लसकुस नापं अभिवादन, ज्वजलपा। थौंया राजनीतिक परिस्थिति, नेवाःतय्गु अवश्य सरोकार दु। स्थानीय तहया निर्वाचन धुंकाः आः प्रदेश सभा व प्रतिनिधि सभाया निर्वाचन जूवनाच्वंगु दु। व निर्वाचनय् विशेष यानाः नेवाःतय्गु पार्टी धकाः म्हसीका बिया वयाच्वंगु, अले नेवाःतय्गु मुद्दा ज्वना वयाच्वंगु धकाः पार्टीया रूपय् म्हसीयाच्वंगु पार्टी धइगु नेपाः राष्ट्रिय पार्टी खः। गुगु पार्टीं आः प्रदेश सभा व प्रतिनिधि सभाया निर्वाचनया निंतिं थःपिनिगु तयारी यानाच्वंगु दु। खय्त स्थानीय तहया चुनावय् नेपाः राष्ट्रिय पार्टीया सहभागिता खने मन्त। तर थुपटकय् धाःसा चुनावय् सक्रिय सहभागिताया निंतिं उम्मेदवार ल्ययेगुनिसें आन्तरिक तयारी यानाच्वंगु दुगु जुल। उकिं नेपाः राष्ट्रिय पार्टी आः थ्व इलय् प्रदेश सभा व प्रतिनिधि सभाय् गुकथं वनेत्यंगु खः, एजेन्डा छु खः, गज्याःपिं उम्मेदवार जुइ, कार्यगत एकता या तालमेल गज्याःपिं लिसे जुइ, गुकथं वनेगु योजना दु, थ्व हे प्रसंगयात कयाः सल्लाह ब्याकेगु निंतिं नेपाः राष्ट्रिय पार्टीया नायः डाक्टर विजय सैंजुयात ब्वनादीगु दु। वय्कःलिसे न्यंकने बखिनि। डाक्टर विजय सैंजु, दकलय् न्हापां थौंया ज्याझ्वलय् छितः ज्वजलपा, लसकुस नं। ज्वजलपा, सुभाय् दु। चुनावी तयारी न्ह्यानाच्वनादीगु दु छिकपिं। चुनावी तयारी धायेबलय् थुगुसी चुनाव प्रदेश सभा व प्रतिनिधि सभा निगू तहयुपति निगू कथंया चुनाव अझ दोस्रो चरणय् जुइपति स्वनिगः 3 नम्बर प्रदेश लगायतय् छिकपिनिगु ध्यान केन्द्रित जुयाच्वंगु खनेदत। उकी मध्ये येँ अर्थात् स्वनिगः केन्द्रित छिकपिन्सं उम्मेदवार दय्केगुपति कथं प्रत्यक्षपाखेयुपति समानुपातिकयुपति नं नां नं छिकपिन्सं बियादीगु जुल। न्ह्याबलें नं नेपाः राष्ट्रिय पार्टी धायेबलय् नेवाःतय् पार्टी, नेवाःतय्सं नेतृत्व यानाच्वंगु धकाः पार्टी धकाः चाहिँ थुइकाच्वंगु। तर थुगुसी समानुपातिकया नां धलः स्वयेबलय् नेवाः बाहेकपिनिगु नां धलः वल। सायद चाहिँ निर्वाचनयुपति चाहिँ नियम कथंयुपति कारण, विभिन्न कारण वःगु जुइ। धायेबलय् नेपाः राष्ट्रिय पार्टीयात गय् यानाः परिभाषित याः वलेसा? आपालं आपाः सुभाय् दु श्रीकृष्णजुयात। तसकं हे चाहिँ सान्दर्भिक पार्टीयात न्ह्यसः तयादिल। छगू खँ छु थुइकेमाः धकाः धायेबलय् नेपाः राष्ट्रिय पार्टी संविधान कथं राष्ट्रिय पार्टी हे खः। तर थ्व राष्ट्रिय पार्टी खयाः नं थुकिया चाहिँ नि ज्या क्षेत्रीय पार्टी हैसियतय् झीसं ज्या यानाच्वनागु जुल। अथे जुयाः चाहिँ नि थ्व पार्टी आपालं नेवाः दुजःत दु खः हे खत हला। तर नं चाहिँ नि छिं गु न्ह्यसः तयादीगु खः, थ्व खस आर्य, मेपिं जनजाति, दलित, मधेसी, थारु दक्व तयाः गु झीसं चाहिँ नि समानुपातिकया नां बिया। व चाहिँ नि छगू ला संविधान कथं हे थ्व व्याख्या यानातःगु जुल। क्लस्टर वाइज चाहिँ नि आः दक्व समेत यायेगु हिसाबं दक्व पार्टीतय्सं पर्सेन्टेज वाइज थ्व नां दुत बीमाः। छगू चाहिँ नि संविधानय् व्याख्या यानातःगु जुल। निर्वाचन आयोगया चाहिँ चुनाव निर्देशिका हे क्लियर यानातःगु जुल। व कथं वने माःगु जुल। व कथं मवन धाःसा दर्ता याये फइगु स्थिति हे मन्त मला। छगू मेगु खँ छु धायेबलय् संविधान जक मखु, निर्वाचन आयोगया चाहिँ नि निर्देशिका जक मखु कि नेपाः राष्ट्रिय पार्टीया विधान स्वल धाःसा झी समानुपातिक कथं हे वनेमाः धइगु चाहिँ नि विधानय् क्लियर उल्लेख यानातःगु दु। तर नं चाहिँ नि नेपाः पार्टी नेवाःतय्गु छगू पार्टी कथं वनाच्वंगु जूगुलिं झीसं थुके चाहिँ नि नेवाःत आपाः यानाः नेवाःत अझ न्हापाया चाहिँ नि संरचना स्वल धाःसा दक्व हे चाहिँ नेवाः थुके दुजःत खः। तर विधान कथं व चाहिँ नि गलत धकाः चाहिँ दक्व झी चाहिँ नि मिटिङ जुइबलय् व्याख्या जुयाच्वंगु दु, छलफल जुयाच्वंगु दु। तर नं चाहिँ झी नेपाः राष्ट्रिय पार्टी नेवाःतय्गु पार्टी जूगुलिं मेमेगु जनजातितय्त नं चाहिँ नि थुके चाहिँ नि दुमथ्याकेगु अथवा जिमित नं चाहिँ नि दुहां वयेत अप्ठ्यारो जुइपति, दुमकाःपति खँ नं हुइना हुइना दु। व हे खँयात कयाः चाहिँ नि झी नेपाः राष्ट्रिय पार्टी चाहिँ नि मेमेगु जनजाति पार्टीतय्त, खस आर्यतय्त, दलिततय्त निषेधित पार्टी कथं काल ला, इमित दुमकाःपति कथं काल ला धइपति छगू अयाः नं खँ वइच्वंगु दु। तर व मखु, जिमि विधानय् स्पष्ट नक्सां समानुपातिक समावेशीया सिद्धान्त ज्वनाः थ्व पार्टी चाहिँ नि गठन यानागु खः धकाः धयातःगु हे दु। व हे आधारय् छिकपिन्सं समानुपातिकय् नां धलः छ्वयादीगु जुल। व कथं नं खत, आयोगया चाहिँ निर्देशिका कथं नं जुल। व धायेबलय् चाहिँ आः नेवाःतय्सं सुनानं नेपाः राष्ट्रिय पार्टी धइगु नेवाःतय्गु पार्टी धाल धाःसा व गलत जुल। मखु, जिं थ्व धयाच्वनागु छु धकाः धाःसा न्हापा नं थ्व व्याख्या जूगु खः। थ्व पार्टी चाहिँ नि राष्ट्रिय पार्टी हे खः संविधान कथं। तर थ्वं याना वइगु चाहिँ नि गतिविधि चाहिँ क्षेत्रीय पार्टी खः। नेवाःतय् पार्टी जक मखुत। नेपाल मण्डलय् नेवाःतय्सं नेतृत्व यानाच्वंगु पार्टी खत, तर नेवाःतय् जक पार्टी चाहिँ मखुत। स्पष्ट। राष्ट्रिय पार्टी समानुपातिक उम्मेदवार ब्यूगु धलःया आधार स्वयेगु खः धाःसा व चाहिँ स्पष्ट जुइ। व छगू जातीय पार्टी ला खः हे मखु नि, राष्ट्रिय पार्टी ला खः हे खः नि। जिं धायेत नं राष्ट्रिय पार्टी खः, धायेत नं छु धाःबलय् थ्वं यानाच्वंगु गतिविधि चाहिँ नि क्षेत्रीय कथं जक जुल, नेवाःतय् दथुइ जक खत, तर थ्व राष्ट्रिय पार्टी हे खः। आः चुनाव वयाच्वंगु दु, चुनावय् चाहिँ थ्रेसहोल्ड दु। थ्रेसहोल्डं व्यवस्था यात कि 3% संसदय्, प्रतिनिधि सभाय्, प्रदेश सभाय् 1.5%। 1.5% खः। आः छु 1.5% कयाः क्षेत्रीय पार्टीया चाहिँ प्रदेशया उपति आधिकारिक पार्टीगत रूपं वनीगु या चाहिँ 3% कयाः चाहिँ केन्द्रय् धाये अर्थात् संसदय् चाहिँ राष्ट्रिय पार्टी जुइ, छु जुइ, पार्टीपति भविष्य छिकपिन्सं छु कथं मूल्यांकन यानादी, गथे दु, पार्टी ला चाहिँ नि उखुन्हु आयोगय् झीसं चाहिँ नि प्रदेशया चुनावयात कयाः 25,000 दां डिपोजिट तयेमाः। राष्ट्रिय पार्टी कथं चाहिँ नि प्रतिनिधि सभाय् दुहां वनेत झीसं 50,000 डिपोजिट तयेमाः। व 75,000 झी डिपोजिट ला झीसं तयागु हे जुल। चुनावया लागि। चुनावया लागि तयागु हे जुल। चुनावया पति नतिजा गयो उपति छिकपिनि योजना? थ्व चाहिँ नि आः पार्टी ला राष्ट्रिय पार्टी कथं न्ह्याःवनी, मखु ला। तर नं चाहिँ नि आः नेपाल राष्ट्रिय पार्टी छिं धयादी थें चाहिँ नेवाःतय् हे जक पार्टी ला धइथें खँ वइच्वंगु खः। अब छगू ला गलत हे खः, तर यानाच्वंगु चाहिँ नि ज्या व अथे हे खः। अथे जूगुलिं चाहिँ नि राष्ट्रिय पार्टीलय् जिमिसं चाहिँ नि आःया चाहिँ नि थ्व चुनावय् न्ह्याकेत राष्ट्रिय पार्टी कथं 3% थ्रेसहोल्ड दु जूगुलिं उलि कायेगु ला जिमिगु कुतः हे खः, मखु ला। न्हापाया चुनावय् उलि महल। न्हापाया चुनावय् आःया तुलनात्मक रूपं व ला प्रष्ट हे खः। वया न्ह्यःया तुलनाय् चाहिँ दोस्रो चुनावय् चाहिँ कम जुल। आः तेस्रो चुनावय् थ्यंबलय् ला छिकपिनि पार्टीया पति निवर्तमान अध्यक्ष धाये, संस्थापक अध्यक्ष धाये, डाक्टर केशव मान शाक्यया नेतृत्वय् उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष लगायत छगू पुचः हे गुकथं चाहिँ नयाँ शक्ति वन। धायेबलय् ला पार्टी ला छगू कथं कमजोर जूगु अवस्था ला खः। अथे मखु। व धायेबलय् चाहिँ अथे मखु। पार्टी चाहिँ नि बरु न्हापा उके थीथी ख्यःयापिं पासापिं दु जूगुलिं व पार्टीत भतिचा चाहिँ लिच्वःलाःगु खः, मखु ला। नां कइ मच्वने, छिं नां थःम्हेस्यां, मतलब, छिं हे नां कयादिल। वय्कःपिं चाहिँ नि गु पार्टी दुहां वंगु खः, व पार्टी हकीकत छु जुल ले, व नं थुइके माल। आः छु प्रश्न वइ धाःसा, वय्कःपिनि भविष्य नाप सम्बन्धित मेगु जुल, जिं व धायेत्यना मखु कि, छिकपिनि पार्टीत लिच्वः धायेत्यना। वय्कःपिनि भविष्य ला, वय्कः डाक्टर केशव मान शाक्यं ला, छगू कार्यक्रम छु धयादीगु दु धाःसा, चुनाव तक चाहिँ राजनीति, चुनाव धुंकाः वय्कः राजनीति त्वःतेगु धकाः शब्द पलायन जक राजनीति त्वःताः सामाजिक अभियानय् वनेगु धकाः घोषणा यानादीगु, औपचारिक रूपमा घोषणा यानादीगु, इन्डिजिनस टेलिभिजन कार्यक्रमय् वय्कलं घोषणा यानादीगु खः। वय्कःपिनिगु पति व पाटो वय्कःपिं पिहां वने धुंकाः छिकपिनिगु पार्टी चाहिँ पहिलो संविधान सभाय् गुकथं मत हल, दोस्रो संविधान सभाय् कम जुल। आः वया चुनाव जुयाच्वंगु दु। दोस्रो संविधान सभा बराबरया जक चुनावय् मत हल धाःसां नं समानुपातिकय् सहभागिताया हैसियत मरुइपति अवस्था, चाहिँ अन वनाः चाहिँ विशेष यानाः चाहिँ राष्ट्रिय पार्टी जुइ मफइगु अवस्था दु धाःसा आः जुइ धकाः धयागु आधार छु खः? राष्ट्रिय पार्टी जुइ, आः चाहिँ न्हापासिनं अप्वः हइ धयागु चिज आधार धयादिसँ ला। श्रीकृष्णजी चाहिँ नि आपाः न्ववानादी मला। श्रीकृष्ण थुइके माःगु चाहिँ नि छु धकाः धायेबलय् छिं कि न्हापाया चुनाव, आःया चुनाव तसकं हे पाः। न्हापा चाहिँ नि संविधान दय्केत जूगु चुनाव जुल व, मला। उके छम्ह हे जक त्याना वंसां झीसं त्याका नं छ्वयागु खः। मन्त्री नं छिं न्हाचः नां कयादीम्ह मन्त्री नं जूगु खः। पार्टी ला राष्ट्रिय पार्टी कथं उबलय् नं गठन झीसं चाहिँ नि याना, राष्ट्रिय पार्टी लेभलय् थ्यंकागु खः। तर व मत कम जुइ ला, म्हो जुइ ला धइगु सवालय् खुगू चिज चाहिँ नि न्ह्यथनादिल। व सन्दर्भय् न्हापाया चुनाव व आःया चुनाव पाः। न्हापा संविधान सभाया चुनाव जुल। आः ला चाहिँ नि 5 वर्ष तक थ्व सरकार चले याइगु चुनाव खः थ्व। आः चाहिँ नि मतदातातय्सं चाहिँ नि आः एकदम स्वविवेकं थःगु मत चाहिँ नि बीगु अवस्था दु। न्हापा ला संविधान सुनां दय्के फइ, भचा दिग्गजपिं, भचा चाहिँ नि ख्वपडी तग्वःपिं, भचा सःपिं, इमित छ्वयेगु धइगु पति जुल। आः ला ज्या याइपिं, देश निर्माण याइपिं सु खः, थन चाहिँ नि त्वाःत्वालय् चाहिँ नि लः व धः चाहिँ नि दय्कीपिं अथवा हइपिं, लः हइपिं सु खः, अथे हे चाहिँ नि झीगु थ्व सांस्कृतिक सम्पदा जोगय् चाहिँ नि पार्टी नेतात सु खः, तर वातावरणय् चाहिँ नि हराभरा याइपिं सु खः, तर विकास निर्माणय् ज्या याइपिं सु खः धइगु पति चाहिँ नि चुनाव खः थ्व। न्हापा इथे न्हापा संविधान सभा दय्क। यक्व हे पाः। अथे जूगुलिं नेपाल राष्ट्रिय पार्टी नं स्वयादिसँ, झीसं चाहिँ जिं धयाच्वना कि बिचाः हे मयानागु कथं थ्व पार्टी चाहिँ भोट हइ। बिचाः हे मयानागु कथं। न्हापाया संविधान सभाय् चाहिँ नि 41,000 भोट वःगु खः, 3-4 हजार चाहिँ बढत जुल, 38,000 जुल। लिपाया पालय् चाहिँ नि 31,000 भोट वःगु, 2-3 हजार बढत जुल, 28,011 मत हयाः थ्वं चाहिँ छम्हसां सभासद झीसं छ्वइगु जुल। अबलय् मेगु हे बिस्कं खः, संविधान जक दय्केत खः, यंकूगु खः व। आः ला 31,000, आः ला चाहिँ नि ज्याइपिं चाहिँ नि नेतात चाहिँ अन वने। आः ला 31,000 मगात नि सा। एभरेज आःयागु तुलनात्मक रूपमा धायेगु समानुपातिक छम्ह यदि संसदय् छ्वयेगु खःसा हाराहारी 50,000 माली अवस्था जुल। ज्यू, खः। दोस्रो चुनावय् नं छिकपिन्सं 50,000 हयादी मखु, न्हापां चुनावय् नं हयादी मखु। न्हापां आः तुलना नै याना मदिसां ज्यू रे वा जि। न्हापायापट्टि न्हापाया तुलनाय् नं अझ नं पार्टी चाहिँ बांलाये धुंकल। 10 टाइम्स भोट वया, 10 टाइम्स स्वइच्वनादिसँ। आः ला नेवाःतय्सं जितः थुलि फोन वइगु कि, ए, विजयजी, छि चाहिँ 7 नम्बर त्वःतादीम्ह दु नि, केन्द्रय् दनेमाः छि। आः व सु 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 मेपिं ततःधंगु पार्टीतय् चाहिँ इमिगु ज्या स्वयेगु नं, न्हापा ला संविधान दय्केत जक छ्वइगु खः। आः ज्या याइपिं धइपिं झीगु त्वालय्, झीगु चाहिँ येँ लागाय्, स्वनिगः लागाय्, अझ नेपाल मण्डल लागाय् ज्या याइपिं धइपिं चाहिँ नेपाल राष्ट्रिय पार्टी हे खः। छिं चाहिँ त्वःतादीम्ह, जिं चाहिँ न्यना, छिं चाहिँ केन्द्रय् नं चाहिँ दनि मखु धाल, प्रदेशय् नं दनि मखु धाल, अथे चाहिँ समानुपातिकय् छिगु नां मखना, छिं त्वःति ला आदि इत्यादि। अय्जुया चाहिँ छगू हुइम थया वइच्वंगु दु कि आः झीगु पार्टी जक मखु, थ्व जनजातितय् मेमेगु पार्टीतय्सं नं थ्व हे कथं हुइम चाहिँ सिर्जना जुयाच्वंगु दु। अय्जूगुलिं चाहिँ न्हापाया चुनाव आः चुनाव पाः, जिपिं चाहिँ तसकं हे अप्टिमिस्टिक धाइ नि। जिपिं तसकं हे चाहिँ व आशावादी। एकदम आशावादी, एक्ज्याक्टली, आशावादी। भोट बांलाक हे वइ, स्वइच्वनादिसँ। आः छिं थः हे चाहिँ नेवाः जुयाः छिं श्रीकृष्णयात हे भोट मदयेगु जुल धाःसा मेगु हे खँ जुल। छिं ला अन भोट चाहिँ दुने वनीबलय् ला थ्व नेपाल राष्ट्रिय पार्टी भोट तयेमाः धइगु दिमागय् ला वये वइ का व। नेवाःतय्सं विशेष यानाः, जनजातितय्सं विशेष यानाः। आः ला खस आर्य, दलित, मुस्मां चाहिँ नि प्रतिनिधि तइगु दु, इपिंपाखें नं भोट वइगु ला दया दु। अय्जूगुलिं चाहिँ जिपिं चाहिँ नि तसकं हे थ्व नेपाल राष्ट्रिय पार्टी आशावादी। जिं चाहिँ नि उखुन्हु समानुपातिकया नां ला मबिया, तर नं आः थ्व प्रत्यक्ष चुनावय् जिं चाहिँ नि जिगु नां डिक्लेयर जुइ। छिं थ्व इलय् स्वयाच्वनादीगु दु इन्डिजिनस टेलिभिजनय् नेवाः सवाल कार्यक्रम, नेवाःतय्गु सरोकारया विषय। नेवाः सरोकार ज्याझ्वलय् आः छकः दिपा काये। दिपा लिपा अवश्य नं हाकनं डाक्टर विजय सय्‌जु ज्यूलिसे, वय्कः नेपाल राष्ट्रिय पार्टीया नायः खः, वय्कःलिसे न्यनेकने पाखे वने। आः छकः दिपा। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति, खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ, मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हिया न्हिथं सनिलया 6 ताः 5 ताः इलय्, सुथसिया 5 ताः 5 ताः इलय्, न्हिनय्‌सिया 12 ताः 5 ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। छिं स्वयाच्वनादीगु दु इन्डिजिनस टेलिभिजनय् नेवाः सरोकार ज्याझ्वः। नेवाः सरोकार ज्याझ्वलय् थौं पाहां कथं ब्वनादीगु दु नेपाल राष्ट्रिय पार्टीया नायः डाक्टर विजय सय्‌जु। वय्कःपिनिगु चुनावया रणनीति, वय्कःपिनिगु तयारी नापं उम्मेदवारया विषय, अले नेपाल राष्ट्रिय पार्टीं ज्वनीगु लाइन व थीथी पक्षयात कयाः सल्लाह ब्याकाच्वनागु खः। वय्कलं धयादीगु दु कि थुगुसिया चुनावय् संविधान सभाया न्हापांगु चुनाव व निक्वःगु चुनाव सिबें नं अप्वः मत हयेगु थुगुसी वय्कःपिनिगु योजना, अले विश्वास दु धकाः धयादिल। वय्कलं थः स्वयं नं उम्मेदवार जुइगु पति धयादी धुंकूगु दु। आः वय्कः उम्मेदवारया विषयनिसें हाकनं खँ पाखे वने। विजय सय्‌जु, आः नेपाल राष्ट्रिय पार्टी राष्ट्रिय पार्टी दय्केगु पति नं छिगु योजना, राष्ट्रिय पार्टी नं जुइ, प्रतिनिधि सभाय् नं त्याइ धकाः धयादिल। धाइबलय् पार्टीम्ह अध्यक्ष ला छि जुयादीगु जुल। पार्टीम्ह अध्यक्ष जूगु नातां ला आः चाहिँ प्रत्यक्षपाखें चुनाव त्याकाः चाहिँ सांसद हे जुइगु पति योजना दु जुइ नि छिगु, छु खः? सुभाय् दु हानं छकः छितः। आः चाहिँ नि समानुपातिकय् ला जिमिसं 31 छम्हेसिगु उम्मेदवारी दर्ता याये धुन। आः थ्व प्रत्यक्षपाखें चाहिँ नि च्याम्ह जिमिसिगु नां वइच्वंगु दु। आः छगू छु रियालिटी खः धाःसा नेपाल मण्डल प्रदेशय् दुने धाय्कि थ्व 3 नम्बर प्रदेशय् 13 वटा जिल्ला थुके कःघानाः जिमिसं चाहिँ नि प्रत्यक्ष उम्मेदवार बीगु जुइ। आः जिगु उम्मेदवारया खँ ल्हायेगु खःसा आः छगू धाइगु दु नि, खँय्‌तय् चाहिँ नि खस आर्यतय् उखान, घाँटी हेरी हाड निल। आः व अवस्थाय् जि नं दु। आः केन्द्रय् चाहिँ नि प्रतिनिधि जि चाहिँ नि तप्यंक ल्वायेगु ला कि प्रदेशय् ल्वायेगु धइगु चाहिँ नि जिमिगु चाहिँ नि म्हिगः नं केन्द्रीय समिति मुंज्या थ्व व्यापक बहस जुल, छलफल जुल। आः छु चाहिँ नि जिमिसं कन्क्लुजनय् वयेत्यना धाःसा, आः थौं नं बैठक दु, कन्हय् नं दु, कन्हय् लास्ट 16 गते तकया भित्र बीमाः। आः प्रदेश सभाय् प्रत्यक्ष चाहिँ नि उम्मेदवारी बीगु। प्रदेशय् छाय् धकाः धाःसा, केन्द्रय् जुल धाःसा चाहिँ नि थुके चाहिँ जितपुर फेरी गांनिसें कयाः चाहिँ नि ओखर पौवा तक चाहिँ नि बालाजु उखेयापट्टि भेगय् वनेमाली। गन कि चाहिँ नि झीगु उलि एक्सेस मरु थाय् जुल। तर प्रदेशय् ल्वात धाःसा चाहिँ प्यंगू वडा जक, 25, 28, 16, 17। थ्व प्यंगू वडा चाहिँ नि येँ महानगरयापट्टि प्यंगू वडा। व प्यंगू महानगरय् फोकस यात धाःसा गु थासं नेवाःतय्सं झीत चाहिँ उबलय् 5000 ल्याखय् भोट वःगु खः। आः जिगु चाहिँ नि मूल्यांकन छु दु धकाः धाःसा आः थ्व स्वकुमि पाजुमिपिन्त छगू जानकारी कथं न्हापा जिगु चाहिँ नि व लागाय् 5000 भोट, पकेट भोट त जिगु दु। आः मेगु 4-5 हजार भोट चाहिँ नि थपय् जुल धाःसा याउँकय् प्रदेश सभाय् चाहिँ प्रतिनिधि प्रत्यक्ष चाहिँ त्याइगु सम्भावना दु। आः जिमिसं चाहिँ उलि जक 10,000 भोट जक हयां गाथाय् जिगु अनुमानय् मतिनं 14 निसें चाहिँ नि 16,000 तकया ल्याखय् भोट चाहिँ आः वइ। व ल्याखं चाहिँ नि केन्द्रय् त्याकेत अझ नं थाकुइ, छाय्धाःसा 20-22 हजार भोट हयेमाः। मला, न्हापा एमाले त्याःगु खः, वं त्याःगु कथं चाहिँ 18-20 हजार भोट हयाः त्याःगु खः। उलि हयेत नं थाकुइ अवस्था वःगु जूगुलिं जि थःम्हेस्यां ला केन्द्रय् दनिगु चाहिँ नि टार्गेट तयाच्वनागु खः। तर नं चाहिँ नि मत्यात धाःसा प्रदेश नं छुटे जुइगु अवस्था वइच्वंगु जूगुलिं आः प्यंगू वडायात फोकस यानाः जिं चाहिँ नि प्रदेशय् चाहिँ नि चुनाव ल्वायेगु चाहिँ जिगु थःगु नं चाहिँ बिचाः तयाच्वना। आः छिकपिन्सं गुकथं चाहिँ स्थानीय तहया चुनावय् भाग काये मदिल? स्थानीय तहया चुनावय् भाग काये मदीनिसां स्थानीय जनप्रतिनिधि मन्त। छिकपिनिगु पार्टीपट्टि प्रतिनिधि मरु जुल, जनप्रतिनिधि। व प्र्याक्टिस नं मन्त। व कारणं आः छकलं प्रदेश सभा प्रतिनिधि सभाय् चुनावय् ल्वाये मालीबलय् अन बेस मन्त, बेस माओवादीया दत, बेस अन एमालेया दत, बेस अन कांग्रेसया दत, इमि कार्यकर्ता दत, इमि परिचालन जुल, म्हिगः चुनावय् ल्वात, इमि अभ्यास दत। नेपाः राष्ट्रिय पार्टी व अभ्यास मन्त। व कारणं नं चाहिँ चुनावय् चाहिँ भोट कायेत थाकुइ। व इलय् चाहिँ गु चाहिँ छिकपिनिगु पार्टीया निर्णय खः, व गलत जुल धाइपिं छिकपिनिगु पार्टी च्वंपिं मनूत नं दु। छु धयादी वय्कःपिन्त? थ्व अथे का। छिं गुगु ततःधंगु पार्टीतय् नां कयादिल, जिं हानं नां कयाच्वनेमाः मरु। वय्कःपिनिगु ला जमानानिसें बेस दुगु थाय् खः नि। इमि तःधंगु पार्टीतय् मला, नेपाः क्याडर बेस पार्टीत, मला। स्थानीय तहलय् चुनावय् भाग हे मकाये धुंसां त ला झन् शून्य जुल ले। मखु, छिं खँ गन थाय् लाक थुइकेमाः धाःसा स्थानीय चुनावय् भाग जिमिसं छाय् मकया? उके वनेमाल जि। उबलय् संघीय गठबन्धनया 27गू, 26गू धाइ, बुँदा, माग, 27गू धइगु चाहिँ थ्व सडक विस्तारया विरोधय् कयाः नेपाः राष्ट्रिय पार्टी छगू बुँदा थप यानाः 27गू संघीय गठबन्धनया चाहिँ आन्दोलनय् जिपिं क्वहां वनागु जुल। संघीय गठबन्धनय् दक्व पार्टीतय् छगू अन्डरस्ट्यान्डिङ चाहिँ नि छु धकाः धायेबलय्, जब तक चाहिँ संविधान परिमार्जन जुइ मखु, जब तक स्वंगू बुँदे माग पूरा जुइ मखु, अबलय् तक चुनावय् भाग मकाये धइगु चाहिँ अन्डरस्ट्यान्डिङ जूगु हे खः। अथे जुयाः ला चाहिँ 2 नम्बर प्रदेश मधेसय् चाहिँ नि लिपातिं चुनाव जूगु खः। आः छगू विडम्बनाया खँ छु धकाः धाये, उबलय् चाहिँ नि ससःफोया नेतातय्सं चाहिँ नि व त्वःता वनाः चुनावय् चाहिँ स्थानीय चुनावय् भाग काल। व स्थानीय चुनावय् भाग लिच्वः छु जुल धाःसा, इमित स्वनिगः दुने, नेपाल मण्डल दुने, अझ हिमालय भेगय् पहाडी लागाय् ला जिरो धइथें जुल इमिगु ला। लिपा वयाः 2 नम्बर प्रदेशय् चाहिँ नि उपेन्द्र यादवपिसं चाहिँ नि महेन्द्र ठाकुरपिसं इमिसं चाहिँ नि भोट ला हल। तर थ्व लागाय् ला इमिसं चाहिँ जिरोया अवस्थाय् वल नि। व धइगु छु धकाः धायेबलय् संघीय गठबन्धन चाहिँ त्वःता वंपिं ससःफो चाहिँ स्थानीय चुनावय् भाग काःसां भोट ला हःगु बरु इमि ला क्याडर बेस पार्टी, जिमि क्याडर दु धकाः धयाच्वंगु ला खः नि। अथे जूगु जुलिं ततःधंगु पार्टीतय् गु क्याडर बेस पार्टीत इमिगु चाहिँ थःगु न्हापांनिसें चाहिँ अवस्था व हे खः। आः वया चाहिँ नेपाः राष्ट्रिय पार्टी मचाय्क झीगु चाहिँ नि क्याडरत त्वाः त्वालय् वडा वडा, थीथी थासय् नेपाल मण्डल लागाय् चाहिँ 13 वटा जिल्ला मला नि गन गन आपाः नं नेवाःत दु। अन चाहिँ नि आः सक्रिय जुयाच्वंगु अवस्था दु। उकिं स्थानीय चुनावय् जिमिसं भाग काःगु जूसा जिमिगु हबिगत नं मेगु पार्टीतय् नं जुइगु खः। भाग मकाःगुलिं चाहिँ फाइदा जुल झीगु भनाइ। ज्यू भनाइ। फाइदा व चुनाव चाहिँ जिमिसं थः अडानय् च्वना नि। जब तक संविधान सभा परिमार्जन जुइ मखु, संविधान परिमार्जन जुइ मखु, अबलय् तक जिमिसं चाहिँ भाग काये मखु। तर आः वयाः चाहिँ नि जिमिसं भाग काये माःगु बाध्यता ला जुल। नत्रसा झी पार्टी लिपा हानं चाहिँ नि दइ ला मरु ला धइगु तकया अवस्था थ्यनीगु खः। अथे जूगुलिं जिमिसं थुके चाहिँ नि चुनाव भाग कायेगु निर्णय याना, थ्वकथं जिमि अभियान न्ह्याः वनाच्वना। एजेन्डा, चुनावी एजेन्डा छु खः ले सा? राजनीतिक एजेन्डा छु खः? विकास निर्माणय् सकसिया साझा एजेन्डा, आर्थिक समृद्धि सकसिया साझा एजेन्डा, समाजय् विकास ज्याया दक्व चिज मंकाः कथं दक्वस्यां दक्व पार्टी धयाच्वन। राजनीतिक एजेन्डा छु खः? छिकपिन्सं आः छु ज्वनावनीगु? छिकपिनिगु चाहिँ म्हिगःया पति पार्टी च्वंगु लाइन सिबें भिन्न कथंया लाइन या 10+1 या पति प्रदेश अवधारणाया, पहिचानया अवधारणा, छु अवधारणा, लाइन छु खः? शासकीय स्वरूपय् जदि खँ वनेगु खःसा जिमिगु ला प्रत्यक्ष चाहिँ नि निर्वाचन राष्ट्रपति प्रणाली हे खः। मला, जिमिगु पति। आः थ्व प्रदेशया ल्याखय् चाहिँ आः न्हय्गू प्रदेश गु चाहिँ नि पहिचान बिनाया प्रदेश ब्यूगु खः। व विरोध जिमि द हे दनि। आः नं राज्य पुनर्संरचना समितिं पित ब्यूगु, अबलय् सरकारं गठन याःगु समितिं पित ब्यूगु 10+1 या पहिचान सहितया प्रदेशया जिमि अवधारणा आः नं हे दनि। आः थ्व धयाच्वनेबलय् 10+1 पहिचान सहितया चाहिँ नि प्रदेश माल धकाः नेपाल राष्ट्रिय पार्टी धयाच्वन। थ्व चाहिँ नि संविधानया अःखः अथवा छु छु अःखः धकाः खँ नं पिहां वयाच्वंगु दु। व अथे मखु। छगू छु दृष्टान्त बी धकाः धाःसा, राप्रपां थन तक चाहिँ संवैधानिक राजतन्त्रया खँ त्वःमतुनि। छगू धायेमाल धाःसा इमिसं हिन्दू राष्ट्रया चाहिँ खँ त्वःमतुनि। इमित चाहिँ नि व धायेत छुट दु। जिमि चाहिँ नि 10+1 चाहिँ नि धायेत छुट मदु ला? 10+1 चाहिँ जिमि चाहिँ पहिचान सहितया संघीयता माः धकाः आः नं धयाच्वना। व चाहिँ नि गलत धकाः धाइपिं मनूतय्सं राप्रपायात गलत धाये फु ला? इपिं ला क्वहां वनाच्वंगु दु नि। अथे जुल जिपिं चाहिँ पहिचान सहितया संघीयता हे आः नं दनि, म्हिगः नं दु, कन्हय् नं दइतिनि। व भौगोलिक प्रदेशयात चाहिँ नि न्हापांगु दय्कूगु खः, छथ्वः चाहिँ नि पुचः तय्सं। उपिं ला पिहां वने धुंकल। आः उकियात चाहिँ जिमिगु दोस्रो महाधिवेशन वइत वांछ्वयाः 10+1 यात जिमिसं पारित यानागु दु। थ्व हे अवधारणा जिपिं चाहिँ नि वनेगु जुइ। यदि जि त्यात धकाः धाःसा प्रदेशय् नं केन्द्रय् नं थ्व हे खँयात चाहिँ अन टेबल बजार यायेगु जुइ। जिमिगु पति थ्व गबलय् तक थ्व संविधान परिमार्जन जुइ मखु, गबलय् तक 10+1 या चाहिँ पहिचान सहित संघीयता वइ मखु, अबलय् तक चाहिँ नि जिं न्हापा बुद्ध साय्मि जिगु लास हे न्हुया वनेमाली का धकाः धाःथें व अवस्थाय् तक नं जिपिं चाहिँ नि आन्दोलन याये अवस्था दु। अय्जूगुलिं चाहिँ नि थ्व एजेन्डा कथं धायेमाल धाःसा, आः छिकपिन्सं ज्वनाच्वनादीगु एजेन्डा राजनीतिक पार्टीतय्गु लिक्क लिक्क लाःगु पति कथं स्वयेगु खःसा संघीय समाजवादी फोरमं ज्वनाच्वंगु लाइन नं थ्व थ्व हे खः। 10+1 या पति अवधारणा, पहिचानया अवधारणा, आदिवासी जनजाति शक्तिं समानुपातिक प्रतिनिधित्व सवाल लगायतया पति एजेन्डा ज्वनाच्वंगु दु। धायेबलय् चाहिँ आः चुनावय् चाहिँ छिकपिं चाहिँ संघीय समाजवादी लिसे चाहिँ तालमेल यानावनीगु, संघीय समाजवादी लिसे एकीकृत जुइगु अज्याःगु कथंया नं योजना अज्याःगु दु खः ला कि छु खः ले? खँल्हाबल्हा ला दक्व पार्टी नाप जुयाच्वंगु दु। विशेष यानाः चाहिँ नि मिडल लेभल नेतात नाप एमाले, कांग्रेस, माओवादी, मला, थुपिं नाप खँ जू। माओवादी चाहिँ नि खँ ल्हायेगु खःसा ला उखुन्हु वर्षाराम ला नापलाःगु खः। आयोगय् विजयजी सँगै जानु पर्‍यो धकाः धाःगु। छगू कुसुबेरी नापलाः, व मतलब मिडल लेभलपिं नेतात। आः एमाले ला चाहिँ नापलाः हे जुल। आः संघीय समाजवादी फोरम नं खँ ल्हाः वयाच्वंगु खः। खँ ल्हाःसां चाहिँ नि त्याजिंग खँ मवः। छु मिले, खँ मिले मजू। आः वय्कःपिनिगु नं 10+1 चाहिँ नि पहिचान सहित संघीयता चाहिँ नि माः धकाः चाहिँ नि दस्तावेज, इमि पार्टी दस्तावेज दु ला? न्हापा हे नं चाहिँ संघीय गठबन्धन नाप चाहिँ जिमि आन्दोलन जूबलय् 26 बुँदे माग जक इमिसं खँ तल। 27 बुँदे माग स्वनिगः दुने थ्व डोजर आतंकया चाहिँ इस्यु ति धकाः धाःबलय् मत। धाःबलय् विश्वास याये बहः मजू। खिसि खिसि थया थया अवस्था दु। खालि राजनीतिक चाहिँ नि समीकरण यानाः पार्टी छेँ ला एकीकरण ला यायेमाः धइगु लाइनय् तक खँ ल्हानाच्वनीगु दु। गय् यानाः वनीगु दु। कन्हय् छगू चाहिँ नि बीमाल का, छगू चाहिँ नि ग्यारेन्टी बीमाल का। 10+1 इपिं चाहिँ अडान खः कि मखु, उपेन्द्र यादव अडान खः कि मखु, व ला अध्यक्ष, मेन अध्यक्ष। वय्कःपिं प्रति छिकपिनि शंका दु, छिगु शंका दु जुल। इपिं ला 2 नम्बर पहिचानया प्रति मुद्दा गु चाहिँ ज्वनाच्वंगु मधेसय् जिमि शक्ति दु, जिमि व हे लाइनय् वनीगु दु, लाइनय् दु। मला। धाःबलय् 10+1 या पति एजेन्डा शंका दु। ज्वनावनी धइगु खँय् चाहिँ छितः शंका दु। शंका, छु छु शंका दु? गुलि गुलि मनूतय्सं नेपाल राष्ट्रिय पार्टीपिन्सं धयाच्वंगु दु कि, मेमेपिन्सं संघीय समाजवादीपिन्सं धयाच्वंगु दु कि, विजय सैजु छम्ह चाहिँ एकीकरण यायेत, एकता यायेत, तालमेल यानावनेत तयार मजुयाच्वंगु, मेपिं दक्वं तयार। विजय सैजु चाहिँ निम्ह जक जूसां नं नेपाः पार्टी चाहिँ ल्यंकातये, जिगु इज्जतया सवाल, जिगु प्रतिष्ठाया सवाल, आः जि न्हूम्ह अध्यक्ष जुइ धुंकाः चाहिँ जि मेपिं लिसे विलय जुइ मखु, मेपिं लिसे एकताय् वने मखु धकाः चाहिँ अडान कयाच्वंगु कारणं थ्व समस्या वः धकाः धयाच्वंगु। छेँ उल्टां थुइकादिल। अब उल्टां थुइकादिल। पार्टी, जिमि खँल्हाबल्हा जुइबलय्, ए, विजयजी, छि ला गय् न्ह्याबलें चाहिँ नि राजेन्द्र नाप, न्ह्याबलें उपेन्द्र यादव नाप, त पार्टी पिढी एकीकरण यायेगु खँ ल्हाये मते नि धइगु आरोप दु जितः, पार्टी दुने। छि अःखः चाहिँ नि प्रश्न यानादिल नि, मला। अयाः खँ, न्हापा नं संघीय गठबन्धनय् आः थ्व चाहिँ नि पिने पिं चाहिँ नि तराईवासीत नाप मिले जुइगु खँ ल्हाये मते, संघीय गठबन्धन आन्दोलनय् चाहिँ नि वंगु हे गलत धकाः धयाच्वंपिं नं दु। धाःबलय् छु चाहिँ नि न्ह्यसः ठ्याक्कै उल्टा जुल। जि ला पार्टी तालमेल याना वनेमाः। आःया अवस्था तत्काल मला, वाम एकता धकाः गु वइच्वंगु दु, आः थ्व प्रजातान्त्रिक एकता धकाः चाहिँ नि गठबन्धन वइच्वंगु दु। अया अवस्था जिं ला दक्व जनजातितय् छगू इलय् छिं स्यू थ्व 2-3 हप्ता न्ह्यःया जक खँ। दक्व जनजातितय् पार्टी एकताबद्ध याना वनेमाल धकाः धइगु अन्तिम चरणय् तक थ्यंकःम्ह जि हे खः। व सफल मजुल। व सफल मजुल। खर्गचिं कायेत चाहिँ दक्व जनजाति पार्टीत चाहिँ तयार जुल। मौखिक रूपमा तयार जुल, व्यवहारय् प्रयोग मजुल। व्यवहारय् लास्टय् चाहिँ नि छगू चाहिँ नि पार्टी, महाद्वीपति भचा प्रभुत्व उबलय् गोरेबहादुर खपाङं गठन यानातःगु, यमराज थापा मगरं गठन यानातःगु राष्ट्रिय मोर्चा छुटाःगुपट्टि व पार्टी चाहिँ छगू माने मजुया जक चाहिँ नि जूगु खः। जिं ला उबलय् न्ह्याकागु खः। अबलय् नं चाहिँ नि थ्व जनजाति पार्टी नाप मिले जुया वने जी मखु, विजयजी धाइपिं नं दु। आः छि अखः न्ह्यसः तइदिल, जि चाहिँ नि विरोधी। अथे मखु। आः नं एकताया चाहिँ नि पक्षधर खः, नाप वनेमाः, पहिचान पक्षधर छथाय् च्वना वनेमाः धइगु जि चाहिँ नि पक्ष दुम्ह मनू। धाइबलय् चुनावया लागि तालमेल नं वय् कथं जुइ। जुइ, यायेत चाहिँ नेपाः पार्टी तयार दु, डाक्टर विजय सय्‌जु तयार दु धकाः थुइके माल अय्‌सा। तयार ला, न्ह्याबलें तयार दु। पार्टी नाप गय् याःपिं मनूत आः नयाँ शक्ति नेता ला चाहिँ नि कांग्रेस नाप मिले जुइ ज्यू फु अवस्था दु। अथे हे तुं चाहिँ नि म्हिगः प्रचण्ड व ओली चाहिँ नि ततःधंम्ह जुयाच्वंपिं छथाय् दु धायेबलय् झी जनजाति छथाय् वने मफइ ला? ससःबु नाप मिले जुइ मफइ ला? तर ठोस खँ वये माल का, मला। आः तुरुन्त विलय याना छ्वयेगु, अथवा नेपाः पार्टी धइगु चाहिँ मदय्‌का छ्वयेगुपट्टि अय् लाइनय् खँ वल धाःसा जुइ फइ मखु। आः ला चाहिँ नि जिं न्हाचः धयादिउ नि, व जिगु शब्द मखु। वाङ्मय शताब्दी पुरुषं जितः चाहिँ नि धाः बिया थथे याना मला। विजय, न्ह्याम्ह न्ह्याक्व हे त्वःताहुँ। नेपाः पार्टीया महत्व अझ नं दनि, निम्ह जक जूसां छिं चाहिँ चले यानादिसँ। व धाःगु छु धकाः धायेबलय् पहिचानया मुद्दा थ्व ताःई वनी मखु छु, 20औं 30औं वर्ष जुइ। पहिचानया मुद्दा स्वयादिसँ, आःया 5 दँया दुने मला नस्लीय चिन्तन दुपिन्सं गुलि गुलि प्यले याना वनी, उलि उलि जनजातित छथाय् लाः वइ, अले अन चाहिँ नि आन्दोलन सुरु जुइ। आः पहिचानया मुद्दा हानं चाहिँ नि सशक्त नक्सां चाहिँ थाहां वनी। कन्हय् 10+1 या अवधारणा व जक मखु, 14 न्हापां ब्यू, पित ब्यूपट्टि 14 प्रदेशया अवधारणा वइतिनि। आः चुनाव चाहिँ लिक्क लिक्क थ्यना वयाच्वंगु दु। चुनावय् नेपाः राष्ट्रिय पार्टीं आः छु छु क्षेत्रय्, छु छु प्रदेशय् सु सु उम्मेदवार जुल धकाः चाहिँ नेवाःतय्‌सं विशेष यानाः चासो तयाच्वंगु दु। धयादिसँ, छि बाहेक चाहिँ सु सु उम्मेदवारयापट्टि छिकपिनि तुंगय् जुइ? जिमि वरिष्ठ नेता सुवर्ण केसी चित्रकार समानुपातिकय्। समानुपातिकय् जुल। कोषाध्यक्ष उत्तमलाल जोशी, अथे थें तुं चाहिँ नि संस्थापक दुजः, अले ल्यू कोषाध्यक्ष नारद बज्राचार्य, समानुपातिकय् जुल। समानुपातिकय् प्रत्यक्षपाखे। मानन्द, गौरी श्रेष्ठ लगायत चाहिँ नि, समानुपातिकय् खँ जुल। प्रत्यक्ष चाहिँ नि जिमि न्हय्‌म्हस्याम्हस्यां नां पित ब्यूगु दु। आः धाय्‌कि चाहिँ नि 1 नम्बर प्रदेशं चाहिँ नि राजेश श्रेष्ठया नां वइच्वंगु दु, 2 नम्बर प्रदेशं सुरेन्द्र बज्राचार्यया नां वइच्वंगु दु, 3 नम्बरय् थौंक्वजि, 4 नम्बरय् थौंक्वजि, 5य् क्वमजिनि, 6य् नं क्वमजिनि, मखु ला, 7य् चाहिँ जि थः हे उम्मेदवार जुल। अले 8य् चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि रामहरि रञ्जित चाहिँ नि थनिउ जुयाच्वंगु दु। 9लय् नं चाहिँ नि थनिउ जुयाच्वंगु दु। आः थ्व हे सन्दर्भय् चाहिँ नि मनोज नेवाःयात जिं थौं सुथय् नं खँ ल्हानाबलय् व पोजिटिभ खने दइच्वंगु दु। व दने फु अवस्था दु, मवल धाःसां नं म्वाल। अथे हे खगेश चाहिँ नि रञ्जित दु। अन वया चाहिँ नि 1 नम्बरय् रिजु श्रेष्ठ, विष्णु गोपाली, थ्व चाहिँ नि च्याम्ह जिमिस्यु नां चाहिँ नि जिमिसं प्रस्तावित जूगु दु। कन्हय् तकया भित्रय्, धायेबलय् चाहिँ प्रत्यक्ष उम्मेदवार जुइपिं करिब चाहिँ च्याम्ह झिम्ह चाहिँ नेपाः राष्ट्रिय पार्टीपाखें स्वनिगः न्यंकं यानाः संसदय् अर्थात् चाहिँ प्रतिनिधि सभा या चाहिँ प्रदेश सभा निथाय् नं यानाः 10म्ह ति उम्मेदवार चाहिँ प्रत्यक्ष दनि। दनि। दाप्चा, काभ्रे दाप्चा चाहिँ नि सुन्तला काजी श्रेष्ठ धाःम्ह नं व तयार जुयाच्वंगु दु। वय्‌कलं व उलि प्रत्यक्ष चाहिँ नेपाल मण्डल दुने थुलि जुल। उकी नेपाल मण्डल पिने चाहिँ जिमिसं छगू हिसाबं आँट मयाना धाःसां जिल का। तर नेपाल मण्डल दुने आः प्रष्ट धायेमाःगु छु धाःसा जिमिसं, जिं पित बियाच्वनागु, जिं धयाच्वनागु छगू खँ छु धाःबलय् आः नेपाः पार्टी क्षेत्रीय पार्टीया हैसियतं, क्षेत्रीय पार्टी पोलिटिक्स राष्ट्रिय पार्टी जुइ। 3 नम्बर प्रदेश, 3 नम्बर प्रदेशय् फोकस याना कन्हय् चाहिँ नि माल धाःसा चाहिँ नि पहिचान पक्षधरत नं आपाः थ्यंकाः कन्हय् थ्व नेपाल मण्डल प्रदेशय्, 3 नम्बर प्रदेशय् चिफ मिनिस्टरया दावेदारी तक नेपाः राष्ट्रिय पार्टीया अवस्था दु। डाक्टर विजय सय्‌जु, दकलय् लिपा थ्व टेलिभिजन स्वयाच्वनादीपिन्त नेपाः राष्ट्रिय पार्टी वर्तमान राजनीतिक परिस्थिति एकदम ततःधंगुपट्टि गठबन्धनय् दथुइ नं नेपाः राष्ट्रिय पार्टी चुनावय् ल्वायेगु तयारी यानाच्वंगु विषयलय् धायेमानिगु छुं धाःसा? दकलय् अन्त्यय् ला छु धकाः धाःसा दक्व स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त, मतदातापिन्त, नेपाल राष्ट्रिय पार्टीयात त्याकादिसँ, पहिचानया मुद्दायात हानं न्ह्याकादिसँ, नेपाल राष्ट्रिय पार्टी चाहिँ नि मुख्यमन्त्री तक जुइपति अवस्था थ्यंकादिसँ, व छिकपिनिगु ल्हातिइ खः। खड्ग चिंयात चाहिँ नि मत बियादिसँ धायेगु थुलि हे सुभाय्। छिं ई बियादिल, थन थ्यंक झायादिल, थुलिमछि खँ कनादिल, छितः यक्व यक्व सुभाय्। हजुर, सुभाय्। छितः नं ज्वजलपा। ज्वजलपा। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6 ता 8 ता इलय्, सुथसिया 5 ता 8 ता इलय्, न्हिनेसिया 12 ता इलय्। स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय।